अखन अहाँ सब सुन रहल छी अमचन म्यूजिक की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। जीत गईले नरेंद्र मोदी 3 बजे भोट हरिया मिले गईले नीतीश कुमार जनता से हरिया में सुना जनता से हरिया में सुना जनता से हरिया में जीत गईले नरेंद्र मोदी 3 बजे भोट हरिया में जीत गईले नरेंद्र मोदी 3 बजे भोट हरिया में मिले गईले नीतीश कुमार जनता से हरिया में सुना जनता से हरिया में सुना जनता से हरिया में जीत गईले नरेंद्र मोदी 3 बजे भोट हरिया में जीत गईले नरेंद्र मोदी 3 बजे भोट हरिया में 3 बजे भोट हरिया में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हम बुझे छियै बात कोना बोलबै हो भैया, हम बुझे छियै बात कोना बोलबै। घर से निकल नीतीश जी लगाई के किल्ली के बड़िया में हो लगाई के किल्ली के बड़िया में लगाई के किल्ली के बड़िया में जीत गईले नरेंद्र मोदी 3 बजे भोट हरिया में जीत गईले नरेंद्र मोदी 3 बजे भोट हरिया में मिले गईले नीतीश सरकार जनता से हो अनहरिया में सुना जनता से हो अनहरिया में सुना जनता से हो अनहरिया में जीत गईले नरेंद्र मोदी 3 बजे भोट हरिया में जीत गईले नरेंद्र मोदी 3 बजे भोट हरिया में 3 बजे भोट हरिया में 3 बजे भोट हरिया में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। कोई नहीं बुझता ही है कारण से दिमाग लगल कई बढ़िया से हो दिमाग लगल कई बढ़िया से हो दिमाग लगल कई बढ़िया से जीत गईले नरेंद्र मोदी 3 बजे भोट हरिया में जीत गईले नरेंद्र मोदी 3 बजे भोट हरिया में मिले गईले नीतीश सरकार जनता से हो अनहरिया में सुना जनता से हो अनहरिया में सुना जनता से हो अनहरिया में जीत गईले नरेंद्र मोदी 3 बजे भोट हरिया में जीत गईले नरेंद्र मोदी 3 बजे भोट हरिया में गायक न बिन राई सुन फाइलन भइलै हो अनहरिया में फाइलन भइलै हो अनहरिया में फाइलन भइलै हो अनहरिया में जीत गईले नरेंद्र मोदी 3 बजे भोट हरिया में जीत गईले नरेंद्र मोदी 3 बजे भोट हरिया में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।